कवि केशरी चित्तधर हृदयया छपु बाखं ज्वना वया। बाखंया नां दु वइगु किपा। थ्व बाखं जूसां थुकी दुने ल्हासा व्यापार याइपिं नेवाःतय्गु खँ, अले बर्माय् च्वनाच्वंपिं नेवाःतय्गु खँ नाप अनयागु बखान नं न्ह्याइपुक ब्वयातःगु दु। नेवाःतय्गु उबलय्या अनया रहन सहन सीके मास्ति वःपिं नेवाःतय्सं थ्व बाखं पूवंक ब्वन धाःसा छगू कथंया सवाः वये फु। आः न्यने बाखं वइगु किपा। बाखं थथे न्ह्याइ। जिं बांलाक हे स्यू दार्जिलिङ नेपाः मखु। अथे नं जिं दार्जिलिङयात तप्यंक विदेश धकाः धाये मफु। लासा थ्व दार्जिलिङ न्हापा न्हापा नेपाः दुने लाःगुलिं अथे जूगु ला, अथवा नेपालया पूर्व पश्चिमया पहाडी नगर थें च्वंगुलिं नेपाः थें च्वन, जिं धाये मफु। न्ह्यागु थजु दार्जिलिङया नेपालय् थें ज्याःगु स्वांमा, सिमा, नेपालय् थें ज्याःगु लः फय् व नेपालय् थें ज्याःगु वाउँचा इउँचा नं दु। अझ अमलिमा थें ज्याःगु फल व म्वाः थें ज्याःगु मेथाय् मदुगु अन्न नं थन सः। धात्थें ला नेपाःया राष्ट्रिय स्वां धकाः नां जाःगु तकस्वां तक नं थन ह्वः। उकिं थन च्वंपिं नेवाःतय्सं थःगु भाय् बांलाक ल्हाये मसःसां नेवाःनीतय्सं थ्वाकःचा पर्सि सिनाः नं स्वकुं लाक्क लछिनाः गान याः जूसां जि थन थ्यंबलय् विदेश थें छप्ति हे मच्वं। न्हापां ला जि छगू होटलय् च्वना। बजारय् चा ह्युं निन्हु पिन्हु दुबलय् छम्ह निम्ह म्हस्यूपिं नेवाःत नापलात। प्रधान कटेजय् नेवार समाज धकाः छगू नेवाःतय्गु संस्था नं दु खनी। तर खँल्हाबल्हा, चिठीपत्र इत्यादि सकतां ज्या नेपालीं जुइगु। छन्हु जि व समाजया अफिसय् वना। अन छम्ह निम्ह वकिलपिं व आपाः मास्टर विद्यार्थीपिं। उकी निम्ह मिस्त नं दु। खँ खिलालां परिचय जुया वःबलय् सिल, छम्ह प्रधान व मेम्ह शाक्य खनी। निम्हं थुगुसी तिनि म्याट्रिक पास जूपिं, छाय् छाय् जि अन उथें तुं वनीगु जुल। अमि नेवाःतय् चालचलनया विषय व हिन्दुस्तानीतय्सं नेपालीतय्त क्वतला हयाच्वंगुलिं अमिसं क्वन्याये मफय्केत नेपाः नाप हे व्यावहारिक सम्बन्ध तयाच्वनेमाः धकाः नं धाइगु। अथे धाइबलय् व शाक्य मय्जुया ख्वाः भचा ह्याउँगु जिं खं। छाय्धाःसा जि नं शाक्य धकाः वं सी धुंकूगु दु। उकिं अन अफिसय् अथवा मेथाय् लँय् नं नापलाइबलय् वं जितः न्हिलाः नं तू। छन्हु अफिसय् वनागु, मेपिं सुं मदु, व याकःचा च्वनाच्वंगु। छगू निगू उखुथुखुया खँ नाप छक्वः दार्जिलिङया महाकाल थां वनीगु क्वः जित। दार्जिलिङ जिल्लाय् फुक्क थासय् हाट बजारय् मि वइपिं व न्याः वइपिं आपाः मिसात हे। अन मिजंतय् नाप खँल्हाबल्हा यायेगु अथवा नाप वनाः चा ह्यू वनीगु छुं खँ मखु। उकिसनं ल्यासे ल्यासे जुइकाः तकं म्ह्याय्मचा मचुयाच्वनीगुलिं अथे नेपालं वःपिं थः जातया मिजंत नाप जूसां मांबौं मिखा तिसिगु हे जुल। धात्थें जिपिं माल रोड चौरस्ता चाःहिलाः महाकाल थां वना। त्यानुसे च्वंलि अन छगू सिमेन्टया बेन्चय् फ्यतुनाः थःथः विषयय् खँ जुल। व ला अमि मांबौया दकलय् तःधिकःम्ह म्ह्याय् खनी। वइ किजापिं निम्ह दु। जिगु नं नेपाःया सकतां खँ कना, तर बर्मायागु खँ जक मकंसे ब्याहा मजूनि धकाः धयाबिया। तर व पत्याः मजू। वं न्याकं कयाः धाल, ब्याहा मजूनि धायेगु ला थौंकन्हय् मिजंतय् फेसन हे जुल। छुं मस्यूपिं स्वजापिं मिस्तय्त ध्वं लायेत। तर जि गथे पत्याः जुइ? आमलिमछि उमेर दुम्ह मनू अनम्यारिड धकाः। हानं कलेज वा युनिभर्सिटी ब्वना तुं च्वंगु जूसां खः धाय्का। छिं स्कुलं हे ब्वनेगु त्वःफ्यू धयादिल। छिं हे धयादिसँ, जि गय् पत्याः जुइगु? खःगु खँ धयां पत्याः मजूसा उकिया वासः छु दु? जिं थःगु खँ खय्केत स्वया। वं छ्यं फिति फिति संका च्वंसां वइ क्यलें च्वंगु मिखा व मुस्काःगु ख्वालं जितः छपुलाः न्ह्यचिकल। यःत्यः थ्व संसारय् सकतां खँ पत्याः जुइमाः धयागु मदु। न्ह्यागु जूसां जि छम्हं मय्जुया न्ह्यःने दु, यग्गु या धकाः जिं क्वछुना। आकाझाकां प्यपुंगु जिगु ल्हाः खनाः व मछाल। छु यानादियागु ले आः व? खःगु खँ धयादियां छु जुइ? हानं जिं वइत स्वया, वं नं जितः स्वयाच्वंगु थें प्यंगः मिखा चूलात। अले जितः आशा जक मखु, भलसा नं दत। उकिं जिं थःगु बाखं छुना छ्वया। का बा, थःगु बाखं थःम्हं तुं कनेगु बांलाःगु खँ मखु। अय्नं मय्जुं जिद्दी यात, सकतां मयय्कुसे कनाबी त्यना। बरु मछाः मजू धकाः गिजय् याये मते। धात्थें खःगु खँ धयादीसा छु गिजय् याये? अले जिं खःगु खँ धया हे ब्यूसां वं जितः यय्की थें धयाः वइपाखे भचा न्ह्यचिलाः धया। दाति गुर्जु 25 दँ 30 दँनिसें बर्माय् च्वनाच्वंसां वं नेपाल नाप सम्बन्ध मत्वःतू। नेपालया थितिरिति, नेपालया नखःचखः जक मानय् यानाच्वंगु मखु, नेपाल ल्वःमनी धकाः थःपिनि काय् म्ह्याय्पिं नाप थःगु हे भाषां खँ ल्हानाच्वनीगु, थःगु हे आखःया बाखं नं कंकाः न्यनीगु। उकिं वइ मस्त छकः निकः नेपाः वइबलय् म्हिगः तिनि नेपालं वःपिं थें च्वंक नेपाः भाय् ल्हाइगु। सु अमित बर्माय् बूपिं धकाः धाइम्ह? गबलें काय् ब्वना वइ, गबलें म्ह्याय्, याकःचा गबलें मवः। गबलें गबलें ला मांम्हेसिथाय् चिधिकं म्ह्याय् छम्ह जक ल्यंकाः काय् निम्ह, म्ह्याय् छम्ह, स्वम्ह मचात ब्वना वयाच्वनीगु धाल। उथाय् जि 12 दँया यांथ्यां मस्यूम्ह साहु मचा, मांबौया याकः काय् जूगुलिं छेँय् यःथि दु। खालि चाःची हिल, त्वालय् पासापिनि नायः जुयाः म्हितल सिधल। उगु बखतय् आः थें आखः इखः ब्वने धइगु नं उस्त चलन दुगु मखुनि। व हे अबुजुं स्यनाब्यूगु नागरी आखः व भतिभाति ल्याः यानातयागु दु। ज्यासलय् नं ज्यामित द हे दु, जिं ज्या याये माःगु मदु। अज्याःबलय् जिमि अजुया 66 दँ दये धुंकल खनी, उकिं जंक्व यायेगु खँ वल। अले छु मानि, जंक्व साय्‌केत छय् भौ नं ला माल। अले ग्वःगु ग्वःगु जातः हल, थ्व धाल, व धाल, लित तुं बियाछ्वत। दाती गुरुजु नं उगु न्याः पञ्जरां दुगुलिं गुंलां नेपाः हे वयाच्वंगु। नापं म्ह्याय्‌पिं नं निम्हं ब्वना हःगु जुयाच्वन। गुंपुन्हि खुन्हु स्यंगुइ दय्‌के वंबलय् बौम्ह नाप म्ह्याय्‌पिं नं वयाच्वंगु मामं खंका वयाः जिमि अबु व निनिपिं नाप खँ ल्हानाः ल्हाके छ्वत थें। न्हापां ला स्वन्ति धुनुवं वनीगु, उकिं थुगुसी जुइ मखुनि धकाः थी हे मदु। लिपा तःधं हे मनू छ्वसेंलि अमि नं न्यना न्यना स्वत थें सकसिनं ज्यू मखु धाल जुइ। अपाय्‌चं चले जूगु ज्यासः दयाः नं ल्हासा क्वथि नाप दुगु जूबलय् सुनां खिनाः खँ ल्हाइ। जिचाभाजु जुइम्ह गय् च्वं आखः इखः सल मसल अमित छु वास्ता, गुंला फुइवं जातः बी धकाः क्वःछिना हल। भिंगु जातः क्यने मलाःनिवं त्वल। धात्थें माघं जिमिगु विवाह नं जुल। ज्याइत मांम्ह चिधिम्ह काय् ब्वना वल, तःधिम्ह काय् छम्ह जक अन। दुचाय्‌क जक धुनेवं धइथें म्ह्याय् छम्ह केहेँम्हेसिया छेँय् त्वःताः भ्वछिं बर्माय् तुं वन। बर्माय् बूपिं मस्त जूबलय् 12 दँ हे मदुनि धयां सुं हे पत्याः मजुइकथं म्हया थां बांलासे थपाय्‌मछि धिगः। लाउँ त्वइसे च्वंगुलिं नं थ्वाकः चिनाः हाकुसे च्वंगु बर्मायापिं थें च्वंगु सँ खनीबलय् वयात सुनानं बांमलाः धकाः धाये फइ मखु। अझ सत्तिक खनीबलय् वइगु मिखा, न्हाय्, म्हुतु सकतां सकतां स्वयाः थ्व हे धाइ कि झीगु समाजय् बांलाः धइम्ह मिसा थ्व छम्ह नं खः। उकिं जि नं लय्‌ताः। छकः छकः नखःचखतं वइबलय् जि न्हिच्छि न्हिच्छि म्हितः हे मवंसे छेँय् च्वनाच्वनीगु। वं छकः पुलुक्क स्वइबलय् मन हे सिचुसे वनीगु, गथे आः थन थ्यंकाः सिचुसे वन। खँ दय्‌केत ला धायेमाल मिजंत। खँ दय्‌कागु मखु, धात्थें धयाच्वनागु। मय्‌जु नेपाः थ्यनीबलय् झीगु समाजय् थ्व हे चर्चा जुइ, दार्जिलिङं हःम्ह भौमचा ला धात्थें हे बांलाः। मयः जि बाः, अज्याःगु खँ माःगु खँ धकाः ल्हानादी। मय्‌जुं ख्वाः भचा ह्याउँकल। अले छु जुल, बरु व खँ धयादिसँ। अले जिमि केहेँचां खँय् खँय् वय्‌काः न्यनाः थ्व खँ सीकल कि वया पीबत न्यागू खुगू क्लास तक ब्वनातःगु दु खनी। जि ला फसाद हे जुल। जि जुलं अंग्रेजी, हिन्दीया छु खँ, गोर्खा भाषा हे ज्यासः भाय् सिबाय् मसःम्ह। अले मछासले पुसे च्वनाः अबुयात धयाः छम्ह मास्तरया छेँय् आखः ब्वं वना। अन नं मछालापु। जि हे सिबय् 5 दँ 6 दँ क्वकालिपिं प्यंगू न्यागू क्लासय् थ्यंपिं। जि जुलं फर्स्ट बुक छगू ज्वनाः ABCD याये मानिम्ह। उकिं जि कापि छगू नं चिधंगु कोटया खल्ति न्ह्यंगु पति न्यानाः थःम्हं स्वयाः आखः ब्वं वंम्ह थें मच्वंक ब्वं वनाच्वना। धात्थें दच्छि दुबलय् अंग्रेजी मानि ब्वंब्वं गोर्खा भाषा नं थुइकाः निगू क्लास क्वचाय्‌काः हिसाब जि निगू क्लासयात तिगाक्क सः खनी। उकिं हिसाब जक वया छेँय् दोहोरे यायेगु। स्वंगू क्लास थ्यंबलय् मेगु किताब नं तःगु दत। हिसाबया किताब नं ज्वनेमाःबलय् सफू प्वँ मजूसें मजिल। मछाः मछाः सफू ज्वनाः ब्वं वनाच्वना। व जिवं लानाः बल्लाःम्ह जूबलय् बाह्रा तये धकाः साइत स्वः जुजुं हे बाह्रा च्वन खनी। बाह्रा पिकाये खुन्हु वना निनिम्हय्‌सिया छेँय्। वइ मां बौपिं सुं वये लाःगु मखुत, बहनी मांपिं वयाः जिमित सगं सिगं बियाः चान्हय् 12 बजे ति लित ब्वना हल। उखुन्हुनिसें जि आखः इखः ब्वं वनीगुलिइ उस्त ध्यान मवन। व थः छेँय् अर्थात् निनिम्हय्‌सिथाय् चाःहिउ वनीबलय् छकः निकः जक आखः ब्वं वनीगु जूबलय् मास्तरं थथे यःबलय् वयेगु, मयःबलय् मवयेगु जूसा वये हे म्वाःल धकाः ब्वःबिया हल। अले जिगु आखः ब्वनीगु नं त्वःफित। उकिं कलाः छेँय् मदइबलय् जुल कि ज्याझी छुं मदुपिं पासापिन्थाय् तास तिस म्हितः वनीगु बानी जुजुं छकः निकः ला बाह्रमासी जूगु नं म्हितीगु जुयावल। तर पासापिन्सं अमि यःयःथे न्ह्याथे सना जूसां जितः कोठी छता ब्वना यंके मछाः। ब्वना यंकूसा ला वनी मखा जुइ, मय्‌जुं ज्वय् पियाः स्वत। का, मजुइ धुंकूगु खँ त्वःति धकाः जिं थःगु बाखं स्वाना यंका। अज्याःबलय् ल्हासां तारं तार ह्यू वये माल धइगु पौ वयाच्वन। थ्व खँ मदुगु पौ छपौ हे मदु। अबुयात धाःसा भचा बुरां थिया हल, उकिं जि हे ल्हासा वनेमाःगु जुल। कारण छगू ला लोकं धाइगु भय, मेगु व्यापार हे चौपट जुइगु धन्दा। उकिं बन्जाःत स्वम्ह नाप जि हे वनेगु क्वःजित। छु याये? मंमरु मंमरु, जव ल्हातं सगन फसे, खव ल्हातं ख्वबि हुसे धाःथें यानाः जि ल्हासा वना। जिमि वइ नुगलय् छु गथे जुल, जिं नाकं धाये मफु। जिगु छगू हृदयं थःगु दुःख वेदना सिबाय् वइगु विरह व्यथाया बिचाः याये मफु। कुति पुसांनिसें लँयागु अनेक दृश्यं भचा भचा नुगः मछिंगु तन। गनं बाबांलाःगु स्वांमा सिमा, गनं गनं ज्यूसे ज्यूसे जुइक छीमाःगु ताः, गनं गनं चुलुबिल वा लुफिं हात धाःसा सप्त पातालय् थ्यंक कुतुं वनाः तिनि थ्यनीगु खुसि। उकिं हे जुइ, ल्हासा वनेगु धाल धायेवं मनूत ग्याइगु व थःथिति इष्टमित्रपिन्सं नापं सकसिनं सगं बिया छ्वइगु। न्ह्यागु थजु, लँय् छुं छुं मजुइक जिपिं ल्हासा थ्यन। थ्व हे छगू विजय। अन पुलां बन्जाःतय्‌के लिसमाः कयाः अमित क्वत नं छ्वया हया। मनूतय्‌पिं मनूत हे जूगुलिं थःपिन्त लाः वःगु न्ह्यागुं अवस्थाय् छिंका च्वने सः। अज्याःगु मिखां न्ह्याये मदु, सलं ताये मदुगु थासय् थ्यंक च्वनाः नं पाला इत्यादि स्वनाः, नखःचखः हनाः, गुथि इत्यादि न्यायेकाः न्हिवंगु मचाय्क बन्द व्यापार यानाच्वन, कमाय् याना हयाच्वन। हानं अन मिसा मिजं निखलकं समान रूपं ज्या याइपिं, व्यापार याइपिं जूगुलिं मिसातय् म्हय्मी थीगु जक ल्याः मदुगु मखु कि, व्यापार क्वःछीगु त्वलं ल्हालय् ज्वनाः सालाः त्वाचस्यु, त्वाचस्यु, अर्थात् पलख दिसँ, पलख दिसँ धकाः फ्यतुकीगु नं छुं ल्याः मदु। अझ मुलय् मालय् लाःसां छु खँ मखु। उकिसनं जि छुं ब्वना तइम्ह, शिलाचरण सम्बन्धी खँ स्यूम्ह नं मखु। हानं जि अपाय्चं धर्मय् यःम्ह, धर्मया खँ स्यूम्ह नं मखुबलय् जि अज्याःगु ह्यामि ज्याय् निपुलाः न्ह्यः हे च्यू। हानं स्वामिनीतय्सं नं बांलासे च्वंम्ह नु नेवाः, व नं साहुया मचा जूबलय् जि नाप ख्याःखी यायेगु अप्वः यय्कू। धात्थेंयागु खँ छु धाःसा जि न रामचन्द्र हे जुइ फत, न गोरखनाथ हे। अझ लक्ष्मण तक नं जुइ मफु। जि अमिगु न्ह्यःने साधारण छम्ह नु नेवाः, व नं छम्ह ल्याय्म्हचाम्ह नु नेवाः। थुलि हे जक जुयाः 3 दँ 4 दँ तक अन हे थात। आः सीदत का, वनीम्ह मवनीम्ह। आः हानं गोरखनाथ जुयाः झाःगु जुइका मखु ला, दार्जिलिङयात मायापुरी भाःपा। मछाः नं मजू मिजंत तइपिं। मय्जुं छ्यं फहिकल। का स्व, तं पिकाः व। जिं न्हाचः तुं धयागु मखु ला, मछाः मजू धकाः गिजय् याये मते। अले छु अनं स्वामिनीत ब्वनाः क्वहां झाःगु जुइका मखु ला? छु हे ब्वना हये? अथे ब्वना हःगु जूसा ला हानं थथे मय्जुयाथाय् छाय् ल्हाः फयाः च्वं वये माली? खँ थ्व हे ला खः नि। छु खँ धयादिसँ। अथे जि ताउति ल्हासाय् लानाच्वंगुलिं वया दाजुम्ह नेपाः वःबलय् वयात नं हानं बर्मा ब्वना यंकल खनी। 4 दँ फुकाः जि नेपाः वइबलय् व नेपालय् मदु, जितः भचा सुख मदु ताल। धात्थें ल्हासा वनाः लुँ मखं, छेँय् वयां कलाः मखं धाःथें जीवनय् चिमगाः थें छु थें छु थें जुल। हानं वयात धकाः छुं छताबता तिसा ज्वना वइगु दु। गुगुं गुगुं ला अझ अन स्वामिनीतय्सं स्वचालाया किमि यायेत धकाः नं बियाहःगु दु। अमि झीथाय् थें मिसां मिसां नुगः मुइकेगु चलन मदु। छाय्धाःसा म्हतिं छम्ह हे कलाः थय्क मिसात मदुथाय् लिथु न्ह्यथु दइगु हे मखुत। द्वलय् सलय् छम्ह निम्ह दःसां गुम्हं ल्हासाय्, गुम्हं ग्याँचि, गुम्हं कालिम्पोङय् जुयाच्वनीगु जूबलय् नुगः मुइकाः ल्वायेगु वा भाःतयात छ्वना जुइगु चलन अन द हे मदु धाःसां ज्यू। न्ह्यागुसां व हयागु वस्तु नं जिं छुं बी मखन। उकिं जि भचा नुगः मछिनाः ख्वाः खिउँल थें व खँ मामं चाय्कल।